बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं मोहम्मद ज़ीशान और आप देख रहे हैं यूट्यूब चैनल बिस्मिल साइट। व्यूअर्स, आपको बताते चलें कि बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की नई पेमेंट का इजरा कर दिया गया है और इसमें 3 किस्म की नई ख़वातीन को भी शामिल कर दिया गया है। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम में वो ख़वातीन जो बहुत अरसा से इंतज़ार कर रही थी कि उन्हें बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की रकम नहीं मिल रही थी, तो अब 13,500 रुपये की पेमेंट उन्हें मिलना शुरू हो चुकी है। इसमें चंद मखसूस किस्म की ख़वातीन हैं जिन्हें इस प्रोग्राम में शामिल किया गया है। उनके PMT स्कोर को मद्देनज़र रखा गया। इसके बाद ये भी इस वक्त आपको नई अपडेट देते चलें कि PMT स्कोर 35 तक वाली ख़वातीन को भी शामिल किया गया है, लेकिन इसमें मखसूस ख़वातीन शामिल हैं। उनके आपको कैटेगरी भी बताएंगे कि कौन कौन सी ख़वातीन को इस प्रोग्राम में शामिल किया गया। आज की इस वीडियो में हम आपको तफसील से बताने जा रहे हैं कि इस 13,500 रुपये की जो पेमेंट है, जो कि अभी जारी हो चुकी है और ये 20 मार्च से लेकर 25 मार्च के दरमियान तमाम मुतअल्लिक़ ख़वातीन को मिलना शुरू हो जाएगी और उनके कैंप साइट पर भी ये रकम दस्तयाब होगी। तो ये कौन सी ख़वातीन को मिलने जा रही है? क्या तमाम किस्म की ख़वातीन के लिए ये पेमेंट होगी जो 1 करोड़ से ज़्यादा बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम का हिस्सा हैं, या फिर ये मखसूस किस्म की ख़वातीन इसमें शामिल होंगी? इस बारे में भी आपको बताया जाएगा। और उसके बाद जो ख़वातीन अहल हो चुकी हैं वो अपनी अहलियत कैसे जान सकती हैं? क्या 81 की तरफ से उन्हें मैसेज मौसूल होगा या कोई उनके लिए अपील पोर्टल लाया जा रहा है? इसके बारे में भी आपको वाज़ेह तौर पर तफसील से आगाह करेंगे। और इसके बाद जो ख़वातीन ईद गिफ्ट के हवाले से बहुत परेशान थीं कि उन्हें ईद के हवाले से किसी किस्म का कोई पैकेज नहीं मिल रहा और ना ही निगहबान रमज़ान पैकेज में उनका नाम आया है, तो उन ख़वातीन के लिए हुकूमत पाकिस्तान ने बड़ा ऐलान किया है। वो भी आपके साथ इसी वीडियो में शेयर करने जा रहे हैं। एक छोटी सी 7-8 मिनट की वीडियो है। अगर ये वीडियो आप मुकम्मल देखेंगे थोड़ा सा टाइम निकाल के, तो आपको तमाम तर तफसीलात से हम आगाह करेंगे। लेकिन उससे पहले हमारे आपसे एक छोटी सी गुजारिश है कि अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो चैनल को लाजमी सब्सक्राइब कर लें और साथ ही घंटी के निशान को ऑल पर सेलेक्ट करके वीडियो को लाइक कर दें, ताकि आने वाली जितनी नई से नई मालूमात हैं वो आप तक पहुँचें बआसानी और बर वक्त और आप उनसे फ़ायदा हासिल कर सकें। जी नाज़रीन मोहतरम, तो सबसे पहले इस वक्त ज़िक्र करेंगे उन ख़वातीन का जिन 3 किस्म की ख़वातीन को इस प्रोग्राम में शामिल कर लिया गया है, जो कि इन्हें पहले कभी भी कोई पेमेंट नहीं मिली थी और उन ख़वातीन को अभी तक भी इस बारे में इल्म नहीं है कि उनकी पेमेंट इस वक्त उनके अकाउंट्स में लग चुकी है। के बारे में आपको तफसील से आगाह करते हैं, लेकिन इससे पहले एक छोटी सी आपसे लाजमी तौर पर जो इम्पोर्टेंट बात करनी है वो आपसे डिस्कस करते चलें कि वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ साहब की जानिब से ईद पैकेज के हवाले से उन ख़वातीन की लिस्टें मांग ली गई हैं जो ख़वातीन NSER का सर्वे करवा चुकी थीं और उनका PMT स्कोर 30 से भी नीचे था, लेकिन उसके बावजूद भी ना ही उन्हें पंजाब हुकूमत की तरफ से 10,000 रुपये की पेमेंट मिली, ना ही 99 से उन्हें कोई मैसेज मौसूल हुआ कि वो कम अज़ कम ईद पैकेज के अलावा कोई रमज़ान रिलीफ पैकेज ही वसूल कर सकें। तो ऐसा कोई भी पैकेज उन्हें नहीं मिला। तो इस सूरत में वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ साहब की जानिब से ये तमाम तर टीम को हिदायत जारी कर दी गई हैं कि उन ख़वातीन का डाटा मुरत्तब किया जाए जिन्होंने अभी तक किसी किस्म की कोई पेमेंट नहीं ली और वो इस प्रोग्राम में हकदार भी हैं। उनका PMT स्कोर भी 30 से नीचे है, इंतहाई गरीब घराने हैं। तो उन ख़वातीन के लिए 5,000 रुपये की पेमेंट का इजरा किया जा रहा है और इसके साथ साथ हुकूमत पंजाब की तरफ से जो पे ऑर्डर जारी किए गए थे उनमें भी बहुत सारी ख़वातीन को अभी तक पे ऑर्डर नहीं मिल सके थे। उसमें कुछ ख़वातीन का अंगूठे का मसला था, कुछ ख़वातीन के पे ऑर्डर्स के ऊपर जो फ़ोन नंबर लिखा हुआ था वो गलत लिखा हुआ था, उसका मसला था। इस तरह से मुख्तलिफ़ मसाइल की वजह से वो ख़वातीन अपना पे ऑर्डर वसूल नहीं कर सकी थीं। तो उन ख़वातीन को अब एक नए तरीक़े से रकम पहुँचाई जा रही है और इसके लिए आपको छोटा सा एक काम करना पड़ता है कि आपने अपने नंबर पर ईजी पैसा या जैज़ कैश अकाउंट खोल लेना है। जैसे वफाकी हुकूमत की तरफ से आपको 5-5 हज़ार रुपये की पेमेंट बाकायदा डिजिटल वैलेट के ज़रिए मिली है, तो इसी तरह से अब 10,000 रुपये की PSER की जो पेमेंट है वो भी आपको उसी ही तरीके से मिलने जा रही है, क्योंकि बहुत सारी ऐसी ख़वातीन भी थीं जिन्होंने तमाम तर तफसीलात भी जमा करवाई थीं और जिनकी 10,000 रुपये की पेमेंट भी आ चुकी थी, लेकिन उनका शनाख्ती कार्ड बहुत ही पुराना एक्सपायर हो चुका था। तो इस सूरत में नादरा की जानिब से बहुत ज़्यादा मसाइल का सामना करना पड़ा कि उनके अंगूठे नहीं लग रहे थे और उन्हें खाली वापस लौटना पड़ा था। तो अब नादरा ने अपना फ़ैसला तब्दील किया है
اور جن خواتین کا بھی شناختی کارڈ اٹیچ نہیں ہو رہا تھا، ایکسپائری کی وجہ سے مسئلہ آ رہے تھے، تو ان خواتین کے لیے ایکسپائری کا آپشن ختم کر دیا گیا ہے۔ ان کا شناختی کارڈ جتنا پرانا بھی ہے تو ان کو ایک بار نادرا سے اپنا انگوٹھا لگا کے ویریفیکیشن کروانے کے بعد اس کے بعد 10,000 روپے کی پیمنٹ اپنے متعلقہ بینک سے لازمی طور پر مل جائے گی۔ اس لیے لازمی ہے کہ آپ اپنا ایک بار پھر سے انگوٹھا لگائیں، ویریفیکیشن کروائیں نادرا سے اور اپنی پیمنٹ وصول کریں۔ اور جن کے شناختی کارڈ 90 دن کے اندر ایکسپائر ہو چکے ہیں تو ان کو نادرا جانے کی ضرورت نہیں ہے، وہ ڈائریکٹ بینک سے ہی اپنی پیمنٹ وصول کر سکتے ہیں۔ اگر بات کی جائے ان خواتین کی جو 3 قسم کی خواتین بے نظیر انکم سپورٹ پروگرام کا حصہ بنی ہیں، تو ان میں ایک تو وہ خواتین شامل ہیں جو بیوہ ہیں اور انتہائی مستحق ہیں، جن کے گھروں میں کوئی بھی ان کا کمانے والا نہیں ہے اور وہ بے روزگار ہیں، تو اس صورت میں ان خواتین کے لیے پیمنٹ کا اجرا کر دیا گیا ہے۔ اور اس کے ساتھ ساتھ دوسری وہ خواتین شامل ہیں جو طلاق یافتہ ہیں، ان خواتین کے لیے بھی گورنمنٹ کی طرف سے بہت بڑا اعلان کیا گیا کہ ان خواتین کو بھی 13,500 روپے کی پیمنٹ کی جائے گی، چاہے ان کا PMT اسکور 35 تک بھی کیوں نہ ہو، تو اس صورت میں بھی انہیں رقم لازمی طور پر دی جائے گی۔ اس کے بعد تیسری وہ خواتین ہیں اس میں جن خواتین نے تقریباً 2024 کے شروع میں اپنا سروے کروایا تھا، اور اس کے بعد جب بھی وہ اپنا سٹیٹس چیک کرتی تھیں تو انہیں سٹیٹس چیک کرتے ہوئے صرف یہی آپشن آتا تھا کہ ان کی جانچ پڑتال جاری ہے۔ تو اب ان کی جانچ پڑتال ختم کر کے انہیں اہل کر دیا گیا ہے اور 20 مارچ سے لے کر 25 مارچ کے درمیان ان کے اکاؤنٹس میں پیمنٹ بھی لگ جائے گی۔ ہاں، ایک چیز آپ کو واضح طور پر بتاتے چلیں کہ اس وقت تک جو اعلان کیا گیا یہی ہے کہ 20 مارچ تک آپ کے اکاؤنٹس میں پیسے آ جائیں گے اور آپ وصول کریں گے، لیکن اس وقت تک PSER کی طرف سے ملنے والا 10,000 اور نگہبان رمضان پیکج کی طرف سے ملنے والا 5,000 جو ہے، اس وجہ سے تقریباً تمام تر ویب سائٹس بھی مصروف ہیں، کیمپ سائٹس کے پر بھی بہت زیادہ رش ہے اور HBL کنیکٹ شاپس بھی بہت ہی زیادہ مصروف جا رہی ہیں۔ اس وجہ سے ممکن ہے کہ آپ کی پیمنٹ عید تک ڈیلے کر دی جائے۔ اس لیے لازمی ہے کہ سب سے پہلے 8171 کا ویب پورٹل آپ لازمی طور پر جوائن کر لیں۔ 8171 ویب پورٹل پر جیسے ہی آپ کو آپ کی پیمنٹ نظر آئے گی تو اس کے بعد آپ فوری طور پر پیمنٹ وصول کر سکتے ہیں۔ یاد رہے کہ 8171 ویب پورٹل پر آپ کو صرف رقم کے بارے میں معلومات دی جا رہی ہیں اور آپ وہاں پہ 10,500 لکھا رہا ہے، لیکن جب بھی آپ 10,500 روپے آپ کو نظر آئیں گے تو اس کا مطلب یہی ہوگا کہ آپ کے اکاؤنٹ میں 13,500 روپے ہی آئے ہیں، کیونکہ پورٹل کو ابھی تک اپڈیٹ نہیں کیا گیا صحیح طریقے سے، اس وجہ سے پورٹل کے اوپر صرف 10,500 ہی لکھا آ رہا ہے۔ اور اس کے ساتھ جب پیمنٹ وصول کرنے جائیں تو اپنے بچوں کے وظائف بھی لازمی طور پر وصول کریں۔ بعض اوقات ایسا بھی ہو رہا ہے کہ بچوں کے وظائف آتے ہیں لیکن آپ کو دیے نہیں جاتے، تو اس لیے لازمی ہے کہ اپنی رسید وصول کیا کریں۔ رسید کے اوپر جتنی پیمنٹ لکھی ہوتی ہے وہی آپ نے وصول کرنی ہوتی ہے۔ اس طریقے سے 3 قسم کی خواتین ہیں جو اپنی پیمنٹ آسانی سے وصول کر سکتی ہیں، لیکن اس کے لیے لازمی ہے کہ تمام تر خواتین اپنے اوریجنل شناختی کارڈ اور رجسٹر جو سم ہے وہ آن رکھیں۔ جیسے ہی انہیں 8171 سے میسج آئے یا ویب پورٹل پر انہیں شو ہو تو آپ فوری طور پر پیمنٹ وصول کر سکیں۔ امید کرتے ہیں کہ آج کی یہ ویڈیو انتہائی آپ کے لیے فائدہ مند ہوئی ہوگی۔ چینل کو آپ نے سبسکرائب بھی کر لیا ہوگا، اگر نہیں کیا تو فوراً سے چینل کو سبسکرائب کر لیں اور ویڈیو کو لائک کر کے ہمیں دیں اجازت۔ اللہ حافظ ناصر۔